हाय फ्रेंड, तो यहाँ देखो हम सब लोग कहाँ जा रहे हैं, उसे आगे बताएंगे आप लोगों को। हेलो फ्रेंड, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। यहाँ देखो हमन आए हन आज सरोदा बांध, तो आप मन ला आज पूरा सरोदा बांध घुमाने वाला हन। तो यहाँ देखो पूरा हॉस्पिटल टीम आए हुए हन घूमे बर एक साथ, पूरा सर मन के साथ। तो आप मन ला दिखाबो संगवारी हो अपन सरोदा बांध ला। तो अभी हमन यहाँ पे पिकनिक मनाने वाला हन, तो आप मन देख सकते हो तैयारी चलत हे। यहाँ देखो और टीम अभी आने वाला है बहुत सारा। तो यहाँ से देख सकते हो संगवारी हो, ये हरे हमार सरोदा बांध जो कवर्धा से जस्ट लगे हुए है, जहाँ पे हमन पूरा पिकनिक मनाए बर आए हुए हैं पूरा हॉस्पिटल टीम। यहाँ देखो, और यहाँ पे व्यवस्था चलत अभी खाना पीना के। यहाँ देखो, ये लइका मन चिप्स खात हवय आके। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, बहुत ही सुंदर प्यारा नजारा हवे, जंगल हे ये। यहाँ देखो सरोदा बांध, और ओखर सामने में हमन अभी पिकनिक मनाए बर यहाँ पे रुके हुए हैं। यहाँ पे खाना पीना के व्यवस्था चलत हवय, यहाँ देख सकते हो आप मन, ये साइड देखो। और हमार हॉस्पिटल टीम अभी बचे हुए है आए बर, हमन आगे आ चुके हैं पहली। तो यहाँ देखो, बहुत ही सुंदर यहाँ पास के नज़ारा है। ये तरफ देखो, क्रिकेट खेले के तैयारी चलत है हमार। यहाँ देखो तो संगवारी हो, क्रिकेट चलत हवय यहाँ पे। ये आप मन देख सकते हो, पूरा स्टाफ यहाँ पे पहुँच चुके हैं। हमन आए हैं सरोदा बांध, और यहाँ देखो बाकी मन बचे रहिन हे, एमन भी पहुँच चुके हैं। यहाँ देख सकते हो, एती बर सामने तरफ आओ, सामने तरफ। हाय। और यहाँ देखो पूरा पोहा जलेबी चलत हे, नाश्ता वगैरह। जलेबी यहाँ पे देखो चलत हवय इंकर मन के। देखो कैसे खात ही मन पूरा। हाँ, मस्ती करते हुए पूरा स्टाफ। हम तो खाए पिए बर अगुवा जाथन। हाँ ना, यहाँ देखो। तो ये दे, चलत हे सबके खवाई अभी। ए देखो, आओ जलेबी। तो फुल एंजॉय करत हे संगवारी हो। यहाँ देख सकते हो पूरा नाश्ता करे के बाद चाय के तैयारी, और चाय बन चुके हैं। यहाँ देखो खौलत मस्त चाय। ये देखो, नहीं, नहीं, नहीं गिराऊँ। यहाँ देखो स्टाफ लोग, ये देखो सब लोग घूम घूम के पी रहे हैं चाय, मस्ती करते हुए। यहाँ पे शक्कर कम हो गया है और अच्छा सिट्ठा लग रहा है। देखो, हमन पियत हन चाय और ये तरफ देखो सब झन अलग मस्ती। देखो संगवारी हो, अलग अलग पूरा घूमत हे। देखो यहाँ देखो हमर मैडम जो है, और ये तरफ देखो फोटो शूट चलत हवय, और यहाँ देखो दो और लड़की और यहाँ देखो एक और करत हे। यहाँ देखो फूल तोड़त हे लड़की मन हमार। ये देखो फ्लावर समझे हैं क्या, फायर में की। तो यहाँ देखो जबरदस्त कागज फूल हवय मेरन मस्त, जहाँ पे ये देखो तोड़त गुड़िया मन। वाओ, मस्त लगत संगवारी हो। यहाँ देखो संगवारी हो, फोटो वोटो खिंचाई चलत हे, भारी शूट चलत हे। यहाँ पे देख सकते हो, ये दे, यहाँ देखो, ये यहाँ पे देखो सेल्फी। ये देखो भाई, यहाँ पे चलत हे सेल्फी। देखो ई मन ला, ये देखो, देख के गिरू मत है। अभी हमन जात हन एक नया जगह, यहाँ से थोड़ा दूर घूमे बर। और कौन से जगह है, वो भी आप मन ला वहीं पहुँच के दिखाबो। और यहाँ देखो पूरा हमर स्टाफ मन आत हवय जाए बर, ये दे रेडी हो चुके हैं और ये तरफ गाड़ी हो चुकी है तैयार। तो यहाँ देखो, तो चलो फिर आप मन ला नया जगह लेके चलथन। यहाँ देखो सब पहुँचा दौड़ते दौड़ते। तो चलो लड़की ये तरफ है, यहाँ देखो सब झन और हमन एमा जात हन, देख सकते हो ये दे। चलो भाई। यहाँ देखो पूरा भर चुके हैं हमन मस्ती से। यहाँ पे देखो। चलो, चलो, चलो। गेट में लगा दो, रुको। ये देखो पूरा। ए दादा, मैं नहीं जा दादा। ओ दे कौन चला तेला देख। यहाँ देखो, ये देख। तो संगवारी हो, देखो ये तरफ चढ़ाव परत हे, और इधर देखो चट्टान चट्टान, बहुत बढ़िया है भाई रोड। यहाँ देख सकते हो ये दे, और फुल मस्ती करते हुए सब झन यहाँ पे, ये देखो। नहीं मन में क्या ही तब अच्छा अच्छा खींच। यही मन में खींचे ला आना चाहिए इसमें रोड। हाँ। एक वीडियो बनाना है, सब डांस करेंगे वहीं। हाँ। हाँ, हाँ, बिल्कुल। मैडम को आगे करके। ओके। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन पहुंच चुके हैं उलट। यहाँ देखो सरौदा बांध के पीछे वाले भाग में, और यहाँ से देख सकते हो सरौदा बांध ला पीछे से, और यहाँ देखो हमार पूरा ग्रुप, और अउ आदमी मन देख सकते हो वो पीछे में है, और यहाँ से देखो पूरा पानी ही पानी। यहाँ देखो तो संगवारी हो, बहुत ही सुंदर प्यारा नज़ारा है यहाँ पे, आप मन देख सकते हो। हमन आए हन उलट में, यहाँ सरौदा बांध के पीछे साइड आप मन देख सकते हो ये तरफ, और वहाँ देखो आगे भी है, और यहाँ देखो सबके चलत हे फोटो शूट वगैरह। ये देख सकते हो सरौदा ला, पूरा पानी ही पानी नजर आत हे, आप मन देख सकते हो। तो आप मन भी ये तरफ आ सकते हो घूमे बर, बहुत सुंदर नज़ारा है यहाँ। ज्यादा मस्ती के साथ यहाँ पे एंजॉय करते हुए, यहाँ देखो हमर दीदी ला और यहाँ देखो मैडम ला, तो सब जन फुल एंजॉय करते हुए यहाँ पे बहुत ही ज्यादा मजा आथे संगवारी हो। तो यहाँ देखो बहुत ही प्यारा व्यू भी है, नज़ारा है, तो आप मन भी आ सकते हो संगवारी हो सरौदा बांध उलट घूमे बर। यहाँ देखो हमन सब झन आए हुए हैं। यहाँ देखिए अब हमन जात हन यहाँ से बाहर की तरफ, तो अभी आप मन ला गार्डन वगैरह घुमाबो और सरौदा बांध ला ऊपर से दिखाबो संगवारी हो। तो चलो फिर आप मन बने रहू। ये देखो लइका मन के चलत हे अभी तक मस्ती। हम लोग जा रहे हैं अभी कार की तरफ अपना। आ जाओ बच्चे। दिल के दर्द ला टूरा नहीं जाने, नहीं जाने, नहीं जाने रे। मयारू, मयारू। संगवारी हो, यहाँ देखो हमन आ चुके हैं अभी वहाँ से घूम के, तो आप मन भी जरूर जाना सरौदा बांध उलट घूमे बर, और बहुत ही सुंदर व्यू नजारा है। और यहाँ देखो हमार पूरा, यहाँ देखो कैसे गाना चलत हे। तो देखो हमन घूम के आ चुके हैं, यहाँ देखो लइका मन ला दरार गे हन। दरार गे, इमन पूरा नाच कूद के यहाँ पहुँच चुके हैं। यहाँ देखो, यहाँ हमन गेम खेलने वाला हन। यहाँ देखो सब गोल सर्कल में यहाँ पे बैठत हवय और ओकर बाद यहाँ पे गेम शुरू होही। समझ लो, गाना चालू करो और बंद करो, जैसे ही गाना बंद होगा। तो यहाँ देखो गेम शुरू। ए, सरिता गई। तो सरिता आउट। वो बार आउट होगी ना। तन्नू, तन्नू सुन ना। एक बार और दे दो। फाइनल। ऐसा नहीं होता है। मोगैम्बो। खुश हुआ। थोड़ा पीछे आना पड़ेगा। मोगैम्बो। खुश हुआ। मोगैम्बो। खुश हुआ। तो यहाँ देखो फुल मस्ती के साथ यहाँ पे। मोगैम्बो। खुश हुआ। राइट। मोगैम्बो। खुश हुआ। ए यार शुभम। जैसे दिए मैं आ जाऊंगी तो। करने के लिए भाई। तो देखिए यहाँ पे अभी विनर घोषित होने वाला है, जो गेम चलत रहिस ओकर। सोनिया, सोनिया। अच्छा, खुश हुआ बोलना। लास्ट में बोल। खुश हुआ। यहाँ चीयर अप करो, देखो, यानी कि दोनों में टास्क हुआ है, दोनों जीते हैं इसको। और एक भैया जो था तीसरे नंबर में, कहाँ गया हमारा शुभम? वहाँ है, देखो शुभम। यहाँ पे देखो संगवारी हो, अभी हमर मन के खाना पीना तैयारी, हमन खाने वाला हन यहाँ पे खाना। यहाँ चलत हे दोना पत्तल बांटत, यहाँ देख सको। प्लेट आप ही लोग दोनों छूटे हो। हाँ, मेरे पास नहीं है। या। यहाँ पे देखो मटर आलू और टमाटर की चटनी और ये खिचिया पापड़ और ये पापड़ बांट रही है लक्ष्मी दीदी। एक लक्ष्मी वीडियो बना रही है और ये देखो मैडम बांट रही है, हमारी प्यारी सी मैडम। यहाँ देखो संगवारी हो, चलत खवई हमर मन के। आप मन भी खा सकते हो पूड़ी सब्जी। यहाँ देखो। तो यहाँ देखो मस्त बासमती चावल, पापड़, सलाद और यहाँ देखो खवैया मन ला, ये एकदम टेस्टी ना। हाँ। नहीं, हो गया, हो गया। काट रे लड़के। मारिस, मारिस, मारिस। दौड़ो, चक्कर कर, कर, दा, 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 दा। मार खाई। पीछे देखे मार खाई। घोड़ा बादाम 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 खाई। पीछे देखे मार खाई। ये कहाँ बैठी है? अच्छा, इसके पास आ गई। घोड़ा बादाम खाई। पीछे देखे मार खाई। रुकता नहीं है। ये रुकता नहीं है। इसके ऊपर गिरे नहीं। घोड़ा बादाम खाई। पीछे देखे मार खाई। घोड़ा बादाम खाई। पीछे देखे मार खाई। घोड़ा बादाम। पीछे देखे मार खाई। गोला बहुत बड़ा है, अभी आउट ही नहीं हो पा रहा है। तो यहाँ देखो संगवारी हो, इमन सब झन जात हवे घूमू। अभी हमन जात हन सरौदा बांध के गार्डन देखे बर, ओखर बाद आप मन ला सरौदा बांध जलाशय दिखाबो संगवारी हो। फुल एंजॉय और मस्ती के साथ हमन धूम धड़ाका मचात हवे यहाँ। संगवारी हो, देखो बहुत ही सुंदर यहाँ पास के नजारा है। रॉकेट। अच्छा, ऊपर देखो रॉकेट लॉन्च हो गया, रॉकेट जा रहा है देखो ऊपर। और यहाँ देखो छोटा सा ठेला वगैरह है गुपचुप का। और हमारे पूरा फ्रेंड लोग आगे चले गए हैं। यहाँ देखो हमन पहुँच चुके हैं सरौदा बांध के गार्डन में। यहाँ पे देख सकते हो छोटे से मस्त घूमे बर गार्डन है और बहुत ही सुंदर यहाँ के नज़ारा है संगवारी हो। तो आप मन देखो, चलो फिर आगे लेके चलते हैं आप मन ला। यहाँ देखो संगवारी हो, गेट के पास मस्त हरा हरा मटर बेचथे दाई मन ह, अउ एते नड्डा वगैरह जेन घुमैया आथे तिखर मन बर, अउ मस्त ताजा हे एदे। नड्डा नहीं लेथन दाई, मटर ल लेबो। तो एदे देखो, बहुत बढ़िया है एमे। तो हमन चलथन संगवारी हो अंदर। यहाँ देखो, ये जो है गेट है, गार्डन के अंदर जाए के गेट, और बहुत ही सुंदर हरा भरा पेड़ देख सकते हो आप मन। तो बहुत ही सुंदर नज़ारा है संगवारी हो घूमे बर, ये तरफ से देख सकते हो। यहाँ चलो फिर अब अंदर चलथन। तो यहाँ देखो, बहुत दूर दूर से यहाँ घूमे बर आथे। तो यहाँ देख सकते हो, ये देखो छोटे से गार्डन है मस्त, घूमे बर बहुत ही सुंदर नज़ारा है संगवारी हो। सरौदा झील के बाद ये जो गार्डन है बहुत ही बढ़िया है। आप मन पूरा परिवार के साथ यहाँ घूमे बर आ सकते हो। तो देख, तो यहाँ देखो संगवारी हो, बहुत बढ़िया लगत हवय ये जो गार्डन है हमर सरौदा बांध के जस्ट नीचे में हवय ये गार्डन ह। यहाँ बहुत दूर दूर से लोग आथे घूमे बर, सरौदा डैम देखे बर। तो गार्डन भी आथे संगवारी हो घूमे बर। तो यहाँ देखो हमन भी आए हुए हन मस्त फुल स्टाफ अपन एंजॉय करे बर यहाँ पे। देखो कितना मस्त हरा भरा लगत हे, एकदम बहुत ही बढ़िया सुंदर। यहाँ देखो। तो आप मन ला मस्त छोटे से ये तरफ गुफा, झरना वगैरह हे, ओला दिखाबो। बहुत ही आनंद वाले दृश्य आप मन ला ये तरफ मिलही संगवारी हो देखे बर। तो चलो बने रहो। तो यहाँ देखो, बहुत ही सुंदर नज़ारा हे। यहाँ देखो, ये देखो, दूर दूर से लोग घूमने आते हैं भाई यहाँ। ये देखो, छोटे से झील हे, यहाँ के जो नज़ारा हे बहुत बढ़िया हे, तो आप मन देख सकत हो। बहुत सुंदर लगत संगवारी हो, एमे के जो नज़ारा हे। तो यहाँ से देखो, अब हमन चलथन थोड़ा से अंदर की तरफ। यहाँ और ये देखो, गुफा जैसे बनाए हुए हैं रोड। यहाँ देखो, ये तरफ देखो। तो हमन चलथन ये तरफ से। यहाँ देखो। ये देखो, जब पानी चलथे संगवारी हो झरना, तब बहुत ही सुंदर अद्भुत नज़ारा लगथे। पास देख सकत हो, बहुत बढ़िया लगत हे ये जो नज़ारा हे। यहाँ से देख सकत हो संगवारी हो, बहुत ही बढ़िया राधा कृष्ण के यहाँ पे मूर्ति आप मन देख सकत हो। ये दे, ये देख सकत हो। तो अब हमन चलथन बाहर, अउ आप मन ला दिखाबो सरौदा डैम ला, जलाशय जो हे ओला दिखाबो संगवारी हो। तो चलो फिर देखो गुफा। अब हमन चलथन यहाँ से बाहर। ये देखो मस्तीखोर मन अगुवाए हुए हे। ये देखो नज़ारा तो बहुत बढ़िया हे यहाँ के, आप मन भी आ सकत हो घूमे बर। ये देख सकत हो। यहाँ पे देखो, ये दे बहुत बढ़िया हवे। अभी हमन धूप के टाइम में आए हुए हन, तो यहाँ देख सकत हो, ये दे। तो संगवारी हो, यहाँ देखो, अब हमन चलथन ऊपर की तरफ, जहाँ पे बांध हवे। अउ बाकी मन तो घूम घुमा के आ गए हे। मैं गार्डन घूम ले हूँ, मन ह तालाब डहर ले घूम के आ चुके हे बांध से। अउ मैं जात हूँ अभी ऊपर की तरफ। ये देखो, ये घूम के आ गए लड़की जो है। सेकंड गेट है संगवारी हो, गार्डन अंदर जाए के। यहाँ पे देख सकत हो, वृंदावन करके है सरोदा में। यहाँ पे देखो, ये दे जबरदस्त गेट हवे, दो ठो गेट है, एक आगे में और एक ए साइड। और यहाँ देख सकत हो, नीचे में हवे डैम के दो गेट होथे, वो झरना। तो आप मन ला एक बार दिखाथन संगवारी हो, ये पास हवे नहर, जो पानी गांव-गांव के नहर में जाथे। सरौदा बांध डैम के गेट यहाँ से खुलथे संगवारी हो, ये देख सकत हो। और बहुत ज़्यादा ये पास आवाज़ आत होही आप मन ला। तो यहाँ देखो, बहुत सुंदर, यहाँ देख सकत हो। यहाँ देखो, पानी के उबाल जो है कितना ज़्यादा है। और पूरा वो तरफ चलथे संगवारी हो, आप मन देख सकत हो। ये दे सरौदा बांध के पूरा नहर हे यहाँ, जहाँ से पानी खुलथे। बहुत ही सुंदर लगत संगवारी हो, आप मन देख सकत हो एला। और ये देखो, ये मन सब घूम के आ गए। हाँ, यहाँ देखो, सब घूम घूम के आ गइस ई मन। अब मैं चलत हूँ अकेले ऊपर। चलत हूँ संगवारी हो ऊपर की तरफ। संगवारी हो, सीढ़ी चढ़त हूँ मैं यहाँ ऊपर जाए बर। यहाँ से देखो, ये दे, और बाकी अभी रुके हुए लड़का मन। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, सीढ़ी चढ़त ले मैं थक चुके हूँ। यहाँ देखो, अभी भी तो यहाँ से देख सकते हो गार्डन ला। यहाँ देखो, और ये देखो लड़की मन फोटो खिंचात हे अभी ये। और यहाँ देखो ऊपर में बैठे हवे ये मन। तो चलो ऊपर अभी। तो यहाँ देखो संगवारी हो, हमन पहुँच चुके हैं सरोदा जलाशय, सरोदा डैम। तो आप मन देख सकते हो अभी बहुत ज़्यादा धूप है, शाम के टाइम बहुत ही ज़्यादा भीड़ रहती। तो यहाँ से देख सकते हो आप मन। तो यहाँ देखो बहुत ज़्यादा पानी भरे हुए, आप मन देख सकते हो। और अंदर में मछली पालन वगैरह भी होथे। तो यहाँ देख सकते हो, एमा मछली वगैरह पालन होथे संगवारी हो, ये देख सकते हो आप मन। और बहुत ही प्रसिद्ध है संगवारी हो सरोदा बांध, तो आप मन भी जरूर आना घूमे बर। और यहाँ जो है गेट वगैरह है, मशीन वगैरह लगे संगवारी हो, पानी सप्लाई होथे यहाँ से, तो देख सकते हो आप मन। और ये तरफ भी देख सकते हो। वो देख सकते हो ना आप मन, जितना दूर तक देख सकते हो पूरा पानी ही पानी भरे हुए है यहाँ, देख हो ये दे। तो आप मन भी जरूर आना संगवारी हो घूमे बर। और ये जो नज़ारा आप मन ला कैसे लगिस वो भी बताना कमेंट करके। ये नज़ारा के साथ साथ ये प्राकृतिक जेन मनोरम दृश्य है ना, एला देखे बर बहुत दूरिहा दूरिहा से आथे। हाँ। आप मन देख सकते हो यहाँ से कितना दूर से पानी आथे, चार पांच ठन पहाड़ से बह के यहाँ से पानी आथे और यहाँ से होके हम कवर्धा में बंट जाथे। ऐसे का? हाँ। ए हमर कका है, जेन समझात ना तेन हमर कका है, समझ गए हो ना? ये जो बताइस वो कोई गलत नहीं बताइस, बिल्कुल सत्य बात ल बताइस हे। मैं दरअसल बिल्कुल सही बात ल बताथव, बट आदमी मोर बात ल समझता। हाँ। यहाँ से हमन पिकनिक में आए हन, जैसे कमला क्लिनिक के जतका भी स्टाफ है, हमन सब झन ही आए हन। हाँ। यहाँ पर हमर खाना पीना होइस हे, ओखर बाद थोड़ा से लेटे हन, थोड़ा आराम करेन, खाना खाए के बाद में ओखर बाद घूमे ला जस्ट आए हन। हाँ। ओखर बाद में का है कि यहाँ पर मछली मारत रहिस हे यहाँ के केवट ह। तो वहाँ से हम मछली लेके भी थोड़ा से प्लान में हन, काबर की बनाबो 2-4 किलो। अच्छा, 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 अच्छा। दोस्त यार हन, सब खाबो। सर के अभी थोड़ा इंतजार है, सर थोड़ा बाद में आही, तो बना उना के हम रेडी रखबो। यहाँ से हम चलथन अपन, यहाँ से गार्डन है यहाँ करीब में। गार्डन ला मैं दिखा चुके हूँ संगवारी हो, एखर बात ला झन मानू। गार्डन ला तो मैं पहले ही दिखा चुके हूँ। और वो तरफ से मेन दरवाजा वो तरफ है संगवारी हो, आए के हमन ह पीछे साइड से आए हुए हन, काबर कि हमन पहली गार्डन देखेन, ओखर बाद हमन सरोदा बांध डैम में आए हन। और जब पहली सरोदा बांध डैम आहू तो आप मन ला ओ तरफ रास्ता मिलही आए के, जो सामने में पहाड़ दिखत हे ओ तरफ है रास्ता। लेकिन हमन पहली ये तरफ गार्डन घूमते हुए यहाँ से चढ़ेन संगवारी हो, जहाँ पे देख सकते हो सीढ़ी वगैरह बने हुए हैं, तो हमन यहाँ आए हन। और आप मन ला पूरा ये देखो सरोदा डैम ला दिखाए हन। तो कैसे लगिस हे आप मन कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। तो देख सकते हो यही हमर सरोदा बांध है और बहुत दूर दूर के लोग यहाँ पे घूमे ला आथे, बहुत ही बढ़िया पर्यटन स्थल है यहाँ। वो पहली डैम ला घूम देख सकते हो, तालाब ला और झील ला, ओखर बाद आप मन ये तरफ गार्डन में भी घूम सकते हो संगवारी हो। पूरा परिवार के साथ फुल मस्ती और एंजॉय करे बर यहाँ आ सकते हो संगवारी हो छुट्टी में। तो हमू मन आए हन आज पूरा फुल स्टाफ यहाँ पे घूमे ला। तो आप मन देखो ये दे, ये हरे गार्डन हमर। तो ये जो बहुत बढ़िया नज़ारा है संगवारी, बहुत ही सुंदर यहाँ पे दृश्य है, आप मन ला देख के भी बहुत अच्छा लगही। ये देख सकते हो आप मन, पूरा जलाशय में पानी ही पानी भरे हुए है। यहाँ देखो संगवारी हो, ये सरोदा बांध और हमर पिकनिक के टूर आप मन ला दिखाएन और इतना दूर आप मन ला लेके आएन संगवारी हो, तो कैसे लगिस आप मन कमेंट करके जरूर बताना। और हाँ संगवारी हो, जो भी मोर यूट्यूब चैनल में नए हो तो लाइक और शेयर सब्सक्राइब करे ला झन भूलो संगवारी हो। तो ऐसने मया दुलार बनाए रखू। तो मिलबो आप मन से नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय।